নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ রবিবার আবার একটি নতুন সূর্যমন্ত্রের ভিডিও নিয়ে আমরা আপনাদের সামনে হাজির হয়েছি। বন্ধুরা, আমরা সকলেই জানি প্রত্যহ সকালে সূর্যদেবের পুজো করা হলেও রবিবার দিনটি তার বিশেষ আরাধনার দিন। এই দিন আপনারা যদি সূর্যদেবকে প্রণাম জানিয়ে সূর্যদেবের এক বিশেষ মন্ত্র মাত্র 108 বার জপ বা শ্রবণ করে থাকেন, তাহলে আপনি আপনার মনের মতো ফল লাভ করতে পারবেন। সূর্যদেবের কৃপায় আপনার মনের সকল ইচ্ছে পূরণ হবে খুব তাড়াতাড়ি। তার সঙ্গে বন্ধুরা, আপনার সংসার থেকে রোগ ব্যাধিসহ সকল প্রকার নেগেটিভিটি দূর হয়ে যাবে। বন্ধুরা, আমাদের এই সৃষ্টি সকল শক্তির উৎস হল এই সূর্য দেবতা। তার কৃপাতেই এই সৃষ্টির প্রতিটি জীব তার প্রাণ শক্তি পেয়ে থাকে। উনি প্রসন্নও হন খুব সহজে। তাই বলছি বন্ধুরা, রবিবার দিনটি আপনারা যেমনভাবেই কাটান না কেন, রবিবার একটু সময় ব্যয় করে সূর্যদেবের এই মন্ত্রটি 108 বার অবশ্যই শ্রবণ করুন। আপনার দীর্ঘদিনের যে কোনো ইচ্ছে এই মন্ত্রই পূরণ করবে খুব তাড়াতাড়ি। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার শ্রবণ করি সূর্যদেবের সেই শক্তিশালী মন্ত্র। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय
मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवंचितफलं देहि देहि स्वाहा।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा।